देख ले, बुड्ढा सामी खड़्या खड़्या देखे सै, न्यू कोनी अक बूढ़ी लुगाई किते ट्रकड़ा तळै आ जाएगी अर लुआण आ जाऊं, हैं? अर वो न्यू करे अक मैं तो तन्ने लेण आया था। साधन, साधन, कसूता काम सै साधन का। ए, डट जा रे चुंदड़ा। एक तो ये लड्डे चाल्लै देश के, अर हवा चाल्लै। एक घंटा हो गया बाट देखदियां नै भाई साहब। मसां सड़क पार करके आई सूं, एक घंटा हो गया बाट देखदियां नै। न्यू भी यार देख ले, अक दुख पागे और सड़क पार करेगी, न्यू कोनी अक भाई हाथ पकड़ के ना उरले पासे ले आऊं। हाथ पकड़ के ले आऊं के, बालक सै? और तेरा तो तीसरे दिन का काम सै, रोज बैग ठाई रखेगी, कदे उड़ै कदे उड़ै। मैं काम सर जाऊं सूं, न्यूए ना हांडूं। छोरियां की कोथळी दे के आई सूं, तम तो जाओ कोनी। छोरे सब अपणा नौकरी लाग रे, न्यू नहीं है कोई बार एतवार की छुट्टी हो जी, किसे टिंगर ने भेज दूं गेल्ले ना। रपिये कमाओ छोरे तो, और मैं हांडे जाऊं बिरान होंदी। तेरा तो कित्ते का मेहणा हो, चा चढ़ जा ब्याह बरगा। और छोरे तो लाग रहे सैं आपके काम, और मेरे तो गर्मी का मैं हांड्या कोन जा। कर एक बात सै, तू तो ठीक करया, ले बेबे तो मिल आई, पिट आई, के ढंग सै सब? बेबे तेरी थी, मेरी कोन थी। अरे तेरी तो नणंद सै, नणंदा तो मिल आई। फिर मन्ने तो रिश्ते निभाणे पड़े, काम है, रुपया कमावे किते धी ध्याणी ने देवे, जिब्बे घर में बरकत होंदी होगी, पर ना, थारे तो हाय धन, हाय धन लाग रही सै। अरे तो कमाणा ही पड़े सै, ना कमावे तो खावांगे के? सही कहवे सै, ना कमाओगे तो छोरियां ने के देवांगे? हाँ। अरे बेटे कमावे है तो मैं छोरियां का दान कर आऊं सूं। अरे बढ़िया सै, यो तो धर्म का काम सै। और फिर एक बात बता, इसी बाहरी देही सै, फिर भी तेरा जम्मा आलकस नहीं है। नू जिक्रा भाई फलाणा गाम जाणा सै, इसी तावली तैयार होके जागी, नू पंखे की ढाल। आलकस के हो था, आधा तो भाड़ा लागे सै। अर छोरियां के जाऊं जब चा चढ़ जा न्यू अक नणदियां ते मिलूंगी, बैठ के दुख सुख की बतलाऊंगी। उनके माँ तो कोनी, मैं ही माँ सूं। अर जाके न्यू कहूं नी नणदियां ने, भाई स्याणी देख, थारा माँ तो सै कोनी, पर माँ की कमी ना होण दूं, तो राजी हो जाए छोरी। अच्छा, यह बतला के आई सै, बुराई भी करके आई सै, मन्ने बेरा सै, मेरी बुराई जरूर करके आई होगी। अर तेरा भाई तो क्या ना हो था। तेरे जैसा है ना, अक बुराई होई होगी, तो सुन ले, मैं बता दूंगी। नणद न्यू कह थी, अक म्हारा भाई के फौज में लाग रहा सै, अक छुट्टी ना मिलदी, कदे कोनी आवे। अर तू भाभी देख, तीसरे दिन हम जी करा ना, सवेरे न्यू मन में करा, अक आज तो कोई आणा चाहिए, उसे दिन भाभी आ जा सै। फिर दाब दे यार बात ने, न्यू कह दे नणद देख, मैं घणी सूं आण ने। अरे एक बात बता, भाणा ने के बेरा कोनी, अरे जिम्मेवारी बहुत घणी है मेरे पा, घर भी संभालना पड़े है, बाहर भीतर के काम भी देखने पड़े हैं। और देख, छोरे ड्यूटी पर चले जा, बहू घर आ रहे, तो कोई मर्द माणस घर में भी तो होना चाहिए। सही कहे स्याणा, थम निभा लियो अपनी जिम्मेदारी और मैं निभा ल्यूं रिश्तेदारी। इब चालां? हाँ ना, आड़े बतलाई जा। झोला ले ले मेरी सासू के। सी तारी कदे म्हारे घर ते ले आज भी झोला लेके ना चले, चल आगे। यो टेम्पू वाला बाट भी देखण लाग रहा, 7 घंटा हो गया, तेरी बाट में कोनी खड़ा रहा। यो चल्या जाएगा, फिर 1 घंटा और कोनी आओ टेम्पो। फिर परले पासे लिया और टेम्पो वाले ने चाल ही बे, ठा ले झोला, ठा दे झोला से। मैं को तेरे धोती कुर्ता बांध दे तेरी बेबे ने। हाँ भाई, चल रखे बहनी। हाँ भाई, पे चलना पड़ेगा। आजा। इब लग तो मेरी बाट देखा था यो, इब न्यू कह चल रहा है के बहनी। चाल थावला थावला। अरे चलनो तो ठीक है, यो क्यों बैग हलवा हलवा है? कि बालकां खातर चीज कोन ल्याई? मैं क्या ल्याऊं थी बालकां खातर, मैं तो छोरियां के देण गई थी किमे कोथली सिंधारे, ये ल्याण थोड़ी गई थी। ये 50 कोस जा यार, कोथली आ टेम से घेवर गया और लिया और बालक बाट देखेंगे। अक भाई आओगी माँ, किमे ल्याओगी। छोरे ड्यूटी पर तो रोज आवे है ना, लियाऊंगे। हाँ, लियाऊंगे छोरे। अरे बालक तो रोज लियाऊं से, फिर तू लियावा तो ठीक थी। डट जा, ये हलवाई का पूछूं मैं, पकड़ बैग। हलवाई घेवर से के? जी कर। तो जलेबी? जलेबी ताजा है। एक काम कर भाई, बोलो। जलेबी कर दे। कितनी कर दूं? 100 रुपये तो करे दे मेरे। 10 रुपया की जलेबी बतेरी। करे से बावली बात, 10 रुपया में आजकल टब्बर कोनी बोला। 10 रुपया की जलेबी, एक जलेबी आओगी, वो किस किस ने बांट देगी? ले भाई, तोल दी के? ठीक से भाई। अरे वो छोरा दे जाएगा पीसे। वो दे, इसने के रुपये मांगे से, आगे बोल रहा की। कहना जरूरी है। इसने दे रहा है सारा, यो कदे पीसे मांगा है कोनी। चाल फिर 5-4 किलो ले ले। 5-4 किलो ले ले, हाँ, मैं ये भी जांदी हुई लेगी थी तो 2 किलो जलेबी उनकी, उनके देने हैं पीसे। गाम की चूल्हा नूंद कोन कानी, वो रुपये तो आप दे देंगे। हाँ, अग्गन हो ले। रह गया बैठक में भीतर माँ, कहीं कोनी। राम राम माँ। ओ माँ, बताई भी कोनी थमने तो। मैं थारे बेटा ने बाइक लेके भेज देती। लो, मैं बैग पकड़ लूँ थारा। कोई जरूरत कोनी हाथ लगाण की। मन्नै न्यू कह्या था, मेरे आगे क्यां खातर आई तू? तेरै शर्म ना आई? मैं कित्ते जा ल्यूं, कद्दे आ ल्यूं घर में, तू मेरा माथा लागे बिना रहे कोनी। तो माँ, मैं इस घर में रहूं, मैं कित जाऊंगी? या ए तो कमी सै, अक तू इस घर में रह सै, तू तो बांझ सै, तेरे तो तड़कै दर्शन हो जाए ना, तो सारा दिन रोटी नसीब ना होए, पर तू आगे बिना रहे कोनी। माँ, कित जा सकूं हूँ मैं? अरे, इस घर की बहू हूँ माँ। एक बात बताओ, इतने दिन में आए हो, राजी राजी बोलना चाहिए, थम तो आते छो में आगे। इस घर की बहू का एक भी फर्ज निभाया तन्नै? माँ। हैं? इस घर नै वारिस देणा चाहिए था, दिया है के? वा देख, तेरे तै पाछै आई थी अर दो टाबरां की माँ होगी, अर तू ऊंट की ऊंट रह रही सै, काला माथा आली। तो माँ, जिन लुगाइयां के बालक कोनी होंदे, वो के जीणा छोड़ दे हैं? मरै भी कोनी वे, मौत भी कोनी आवै, उनतै तो राम भी डरै है। अर मैं न्यू कहूं, मेरा तो, मैं उसनै न्यू कहा, बसा करा रे, मेरा आगे खड़ी पाया कर, पर बेरा कोनी, देख लेगी वे। समझ में कोनी आवे। छोरे का बांझ माथा लागी, फुट्टे भाग्यां आली। हाँ, भागण। जीजी, के बात होगी? कुछ नहीं। तो न्यू उदास क्यां तै खड़े हो? मन्नै बेरा है, माँ नै किमे कह दी होगी, है ना? ना, ऐसी कोई बात कोनी। तो किसी बात है फिर, बता दे के बात है। या बात है ना, माँ नै कही ना कुछ। सुनीता, इसा कोई दिन जा कदे माँ मन्नै कुछ ना कहती हो। मैं अपनी पूरी कोशिश करूँ हूँ कि उनके दियोड़े ताने नै मैं भुला दूँ, पर के करूँ, माँ भूलण का मौका ही ना देती। मेरे न्यू समझ में ना आती, मन्नै इतनी बड़ी गलती थोड़ी ना कर राखी है। कोई बात कोनी, बालक कोनी होए तो हो जाएंगे, इसे के 50 साल थोड़ी ना होगे मेरे ब्याह नै। तेरे तै कितनी बार समझा राखी है, अक माँ की बातां का बुरा मन ना मान्या कर। तन्नै बेरा है, बड़े बूढ़े का दिमाग इसा ए होया करै। उन्नै तो न्यू हो कि आते बालक हो जा तो ठीक है, नहीं तो बाद में तो होणे ही कोना। माँ तो या बात भी कह के मेरे आगे ना आया कर। इब तू बता कि घर तै कड़े चली जाऊं? किते कोन जावै, ना तो माँ किते जावै अर ना तू किते जावै। अर एक बात बता, जब मेरे दो बालक हैं, वो मेरे थोड़ी ना, वो तेरे भी तो किमे लागै हैं। मेरे तै पहले तो तेरे हैं वे। क्यों टेंशन ले रही है तू? कहण में अर खुद का बालक होण में ना दिन रात का फर्क हो। तन्नै कह दी, मन्नै मान ली, पर यो समाज कदे ना मानै। अर सबतै बड़ी बात, समाज छोड़, माँ कदे ना मानै कि वे बालक मेरे भी कुछ तो एक बात बता, अपनी खुशी आपां समाज तै दिखाण ती है के अक माँ तै दिखाण ती? कोई बात कोनी, आज नहीं तो काल होवेंगे बालक, न्यू थोड़ी ना कि कोना होवे। इतने तो आज के सच्ची में बुढ़ी होगी। आज के टाइम में चाहे पेट में रोटी ना हो, पर तन पे कपड़े अच्छे होने चाहिए। बेरा क्यों? कि समाज देखेगा। समाज न्यू कोन देखे इसकी गोज अर पेट खाली, वो न्यू देखेंगे बढ़िया कपड़े पहन रहा है। तो वही बात है बेबे, आजकल सब कुछ दिखावा का ही तो रह रहा है, हकीकत है क्यां पे? क्यां में भी कोन्या। कोई बात कोनी, माँ का सुभाव का तो तन्नै बेरा ही है कि हर बार टोंटबाजी मारे बिना रहवै कोना। तो टेंशन मत ना लेवा, भगवान आज नहीं तो काल जरूर सुनेगा। और ठीक, और ये बालक भी तेरे हैं, मेरे थोड़ी ना हैं। सबसे पहले तो हक तेरा है उन पे। और माँ की बातां का बुरा मन ना मान्या कर। देख, मैं तो यही कहूँ हूँ, खामखा टेंशन ली राखै है तू। ठीक सै। हाँ, माँ भी कति पाछा लागी रही इसकै। न्यू कहा करै कि लुगाई की लुगाई दुश्मन होया करै, सुनी थी, पर इब तो मन्नै देख भी ली। माँ नै तो धीर और बंधाणी चाहिए। जब घर के गैल पड़ जावां ना, तो बाहर क्यां का तो अपना आप मौका पड़ा है, हाथ पड़ा है, चल घर के कहण लाग रहे हैं, तो थम भी कह लो। काल नै भी इसनै भाज भाज के बांझ कह दे, तो बाहर के भी कहवेंगे, क्योंकि उनके मुंह खोलण लाग रही है माँ। कौन समझावै पर इसनै? अर कह दे फिर न्यू कह दे कि मेरे स्यामी बोलना है, बता। ये झाड़ देखे। भाई, इसतै बढ़िया तू ना हो बाहर नै, तो कम से कम तेरे ताई पर ताने तो ना लागैं। जिस दिन तै तू इस घर में आया है ना, उस दिन तै ताने लागण लाग रहे हैं बेचारी कै। किसके ताने लाग गए? अरे इस तै के बतलावै सै? अरे ढल्लू मल्लू। और किस तै बतलाऊं? बतलाण नै और सै कोनी कोई? माँ री तो, माँ तो आगी। माँ तै तो जब बतला ले ना, जब माँ नै ताने मारण तै फुर्सत होवै। बुआ कै तै आई ही ना, जब की लड़न लाग रही है आरजू जीजी गैल। क्यां खातर लड़न लाग रही है बता? अर ले हर ये ताने मार दे है, अक तू बांझ है। एक बात बताओ, दो बालक जब घर में रहे, उसके अर मेरे न्यारे न्यारे हैं के? माँ कै या बात तो कोन समझ में आवै। माँ तो बस बुआ अर आगे मामा कै भली बन रही है, कि इस तै आच्छी सै कोनी कोई। म्हारा आवागमन या कर रही है, और तो सै कोनी। न्यू बेरा कोनी घर नै के बखेड़े कर राखे सै, हैं? रिश्तेदारियां में जाओ, उड़ै पहचान बनाओ, उड़ै बड़ाई की भूखी रही जा सारी हाण। इसतै बढ़िया अपने घर ना रहना तो सुथरी बाहर की ढाल। बड़ाई अच्छी ना लाग्या करे, घर में सुथरी ढाल बहुआं गैल रहवा ना, वो अच्छा लाग्या करे। अरे इब जब माँ गैल पड़ रही तो बाहर के तो जरूर कहेंगे फिर। ये बालक तो ऊपर ने की देन सै, जब उसकी मर्जी होगी, जिब हो जाएंगे। अरे ये भी तो भाई के सै, है ना? मैं देख तो नू कहूँ कि यो छोरा उसकी झोली में घाल दूं, कम से कम नू तो हो जाएगा। इब तो इब भी वा नू कहवै, ये तो तेरे बाजेंगे। तो झोली में घाल, चाहे किम्मे कर, पर माँ ने तो ताने देने सै। माँ ने न्यू समझ कोनी कि तेरी इज्जत करण लाग रही, इज्जत करवा ले ना, तो तड़का ने खराब माटी होवेगी ना, जिब कड़ै बड़ेगी? एक बात बताओ, कल ना स्यामी बोलण लागी, फिर कित बड़ेगी? इब बोल के कोनी उत्तर देंदी, सुणे जावा है सबकी। या तो गलती है, जब जवाब दे दे ना, तो माँ है ना, घणी सी कह कोनी, पर जवाब देणे आए कोनी ना, भले घर आता सै। कौन समझावा माँ ने? बाबू ते भी बात करी थी मन्ने तो, अक समझा दो माँ ने, तेरे बाबू की के मानना है? हाँ, बाबू की मान ले तो रोज की रोज झोला ठा के लिकड़ा कोनी ना। बाबू की क्यों, धरती पे किसे कोनी मानना, राम उतर के आ जा उसकी कोनी मानना। बाबू का छांग के है, माँ का आगे, बेचारे की कदे चाली ना, आज चाल लगी। ना, ताने मारण तो फुर्सत मिल जा है, नहीं तो लुगाई इसी इसी है जो स्याणा कह किते डॉक्टरां का दवाई दुआंदी हांडे जावा है, एक दिन भी मुंह मत लिकड़ा है, चाल तन दिखा के ल्याऊं। स्याणी, ये भी बहमे हो हैं, स्याणे सपटे आ जाओ, दूनी बहम बड़े है भीतरला में। अर तो कन डॉक्टर की बता दी, तो माँ जमाए घेटी पे पां रखेगी भाभी के। इसतै बढ़िया है ना, अड़े ठीक सै, दो बात सुन ले, कह ले, वो बढ़िया है ना, किसे का जावे कि बेरा ना कौन के बतावे। बिना जाए सर पर चढ़ी रह है, भगवान जाने इसका कद अक्कल आओगी, समझ तो बाहर हो रही है मेरा तो। अक्कल? धरती पे मेरी माँ तै स्याणा कोई कोनी, वो खुद की समझ सै। न्यू कोनी, तेरे तै पागल कोई कोनी। बहुआं ने बेटी माने, बेटी ढाल इज्जत करे। अरे तड़का ना, एक बात बताऊं, म्हारा भाण कोनी, मेरी माँ का बेटी कोनी। जिब थोड़ी ही न्यू कर रही है ना, तो सारी चीजां ज्ञान हो जा। जिसका बेटी हो ना, उससे न बेटी का दुख का बेरा हो है। माँ का बेटी हो अर उसका बालक ना होण दे, फिर बांझ कहवा अपनी बेटी ने। नू के बेरा था? पर ठीक सै, फिर उससे कह दिया करो, माँ ने को इतनी मत कहा करो। मैं तो, मेरी तो आशंका नहीं कहने की, मेरे तो सर ना आओगी, म्हारे दोनों भाइयां की कोनी। ले रे सार्थक, बैठ जा तू अड़े। बैठ जा कोनी, खेल लगा। ले मैं रुक, इसकी ताई ना दे के आऊं, खिला ले। डेट कद की, एक्सपायर तो नहीं हो? ना, कोनी हो रही, ठीक सै तो। टिफिन पैक कर तावली ही बेरा, मैं निकलूं। हाँ, बस नाश्ता बनाने जाऊँ थी। मैंने सोचू थी ब्रेड का थारे खातर सैंडविच बना दूँ, वो खा जाते और रोटी पैक कर देती। चलो, अच्छी बात है। अर नू, फोन करया था तन्ने, के कह थी मेरे? मैं नू कहूँ थी थारे तै, जितना भी थम कमाओ हो ना, हाँ। मैं उससे भी, उस कमाई का भी तीसरा हिस्सा में तो गुजारा कर लूंगी। किते घर देख लो बाहर, घर ना देखा जा तो कोई कमरा देख लो, जिसका थोड़ा तो थोड़ा किराया हो, मैं कम तै कम एडजस्ट कर लूंगी, पर मेरे को उरे कोनी रहा जावा। अड़े कोनी रहा जा? क्यां कोनी रहा जा अड़े? के हो गया ऐसा? ऐसा तो कोई तेरे तै किमे कहंदा भी कोन्या। बस मेरे तै तो कवा है, और इस घर में कोई किसे तै कुछ कोनी कहता। किसने? माँ ने? क्योंकि माँ कदे थारे तै आके या बात कोनी कहंदी कि तू तो मेरा बेटा कोनी या तने मेरी नाड़ नीचे कर दी या मेरा बालक कोनी होंदे। लेकिन मन्ने इस बारे में ना रोज सुनना पड़ा है कि तू बांझ है, तेरा बालक कोनी होंदे, तू मनहूस है, पैर भी कोनी दबवांदी मेरे पे, पैर दाबण जाऊं तो धक्का खा के आऊं मैं। बेरा ना माँ ने कौन ये चीज सिखाओ है कि ये उल्टी रीत पहला चल्या करती, पर लुगाई दिमाग कोनी होया करता लुगाइयां में, अर वो कोई कह सिखा देंदा ने, उसे राह चली जांदी। अर माँ भी उसे राह चल रही तो। मैंने बहुत कोशिश कर ली कि माँ की बात का बुरा ना मानूं, अपना आप ने समझाण की, पर इब ना होता मेरे से। कितनी सुनूं, ये पूरा दिन घर में रहूं हूँ, पूरा दिन एक कमरा में बंद कुकर रहूं, माँ ने काम भी चाहिए और आख्या का आगे भी कोनी चाहती मने। तुम बताओ के करूं? ना चाहती मैं इस घर तै दूर होना, पर मेरी मजबूरी है कि मैं किते बाहर जाके रह लूं। इस बात का मेरे घर क्यां ने आज ती कोनी बेरा कि थारी माँ मन्ने दिन रात ताने देवे इस बात की। उनकी नजरां में ना माँ की इतनी इज्जत है कि बस माँ तो एक देवी है। मानूं इस बात का मैं, थारे घर क्यां की इज्जत सै, हमारे घर क्यां की, पर मेरी माँ बेरा किस दिमाग की सै, किस बुद्धि की सै, मेरे बाबू तै कहनी पड़ेगी, बेरा पाटेगा मन्ने। पर स्याणी, देख, बाहर जाई पंडा कोनी छूटे, ठीक है, उरे रह के कम तै कम मन्ने ताने तो ना मिलेंगे, कम तै कम मन्ने नू सुनना ना मिलेगी कि तू मनहूस अर मेरी नजरां के आगे ना आया कर। इन चीजां का ना उरे रह के सामना करांगे ना तो अच्छा है, अर नू बाजी पार ना पड़े। सही कहो, सामना करांगे। थमने बात सुणन ने ना मिलती ना, क्योंकि थम इनके अपने जामे होड़े हो, मैं बिरानी जाई हूँ। इब का सुणन ने मिलेगी तो मैं खड़ा हूँगा, अगर ठीक सै। देख ले। तेरी ढाल बन के मैं खड़ा रहूँगा, टेंशन ना लिया इतनी। अर माँ तै बात करनी पड़ेगी, नू पार पड़े ना माँ तै के, बाबू तै करूँगा मैं, माँ मेरी के मानेगी। टूटे कोनी। के करण लाग रही हो? सुनीता। हाँ माँ। ये के करण लाग रही, लिकड़े तोड़ू थी। सुन, बैठ, मन्ने तेरे तै बात करनी है। के बात करनी? काम लाग रही थी माँ, पाछे कर लियो, कोई जरूरी बात है के? ये काम पाछे कर लिए, अर वा महारानी के करेगी, वा काम ए करने की सै, और के टाबरां दूध प्यावेगी? माँ, रहण दियो ये ताने मारण ने। अच्छी बात है के ये ताने मारण लाग रहे? थम तो माँ हो, जो थारे तै ज्यादा कौन समझ सका है उसने। ये तू छोड़ उन बातां ने तो, कह्या ही जागा जिसमें कसूर होगा उसने तो। तो के कसूर कर राख्या माँ? मेरा आगे मत ना करया करो ये टुच्ची बात। जिस बात खातर मन्ने बिठाई है ना, वा बात सुन ले तू। मैं न्यू कहूँ सूं, छोरा भी कई दिन का हो गया, मैं तो भूले रही थी इस बात ने। इब देख, चोचक तो देना ही पड़ेगा अगले ने। तू न्यू करिए, एक महीना पहले चली जाइए। और देख, इब और तो तन्ने बालक कोनी जामना, क्यों? ऑपरेशन करा लिया, अच्छे दो टाबर हो गए, सुथरे भाण भाई, दोनों मुट्ठी भरी सै। इब न्यू करिए, एक महीना चली जाइए और अपना छुच्छक सुथरी ढाल ल्याइए। माँ, ये पागलां वाली बात तो करो ना, के छुच्छक छुच्छक लगा रख्या थमने। अरे एक बात बताओ, जब या छोरी होई, जब तो थमने नू कही थी, एक तेरे बाबू तै कह दे, बस छोरी के दो जोड़े भेज देगा, इब थमने बड़ा छुच्छक चाहिए है। ये जब छोरी होई थी, इब छोरा हो रहा सै, अर लोगां के छोरे हो ने इतना धन आवे सै। वो देख ले तू राजेंद्र आला के, एक तो गाड़ी आई थी और तीन गुट्ठी और बर्तन भांडे, गेल इन्वर्टर और पूरा परिवार के सिमे सिमाए कपड़े आए थे। तो किसे की होड़ कोन्या हुआ माँ, उनका ब्योंत था तो दे दिया अपनी छोरी तै। मेरा बाप का ब्योंत कोन्या, मेरा बाप तो बकरी पाल के ना फिर गुजारा कर रहे हैं। छोरी भी ब्याही थी ना, बहुत मुश्किल तै ब्याही थी, इब तक कर्जा ना उतरया है। रुक जा, बकरी आले भी भतेरे धनवान सै, छठे महीने फसल आवे है गेहूं की ढाल। आई समझ में? तो माँ, मेरा घर तै छुच्छक कोनी आवे। क्यों कोनी आवे? इतना हो सका जो थारी तीळ आ जाओगी, आरजू जीजी की आ जाओगा एक सूट, एक मेरा, और पांच जोड़े इन दोनों बालकां के आ जाएंगे। आरजू जीजी की भी रहण दिए, मेरी भी रहण दिए, और आड़े तै ले जाइए गठड़ी बांध के, और फिर ले आइए। तो तम नू चाहो कि मेरा बाप गाड़ी दे दे, तो गाड़ी का ब्योंत कोना, मेरा बाप का कोनी देवे। गाड़ी नहीं देने तो लत्ता सिंदरा सुथरा दे दे, एक आधी टूम ठेकरी भी दे दे। न्यू ना सोचे, अगर ब्याह में चुन्नी उढ़ा के ले आए तो ये बात छुच्छक में दिखा करे कि मैं लेना देना हो वो। नू तो थारा भरा ए कोन्या, उसका तो नू लगाई रखो कि बांझ है। अरे मेरा ये तम नू सर पर चढ़ गए, एक छुच्छक लिया, हमने लड़ाई तै फुर्सत कोना बस। अरे तो सबे बाट देखे हैं, अगर सुथरा दिन दे दे, और तो भाई छुच्छक आवे। धी ध्यानी सबे बाट देखते होंगे। माँ, थमने औलाद चाहिए थी ना, इब औलाद है तो इस पर धंधा मत ना बरसाओ। यो के धंधा होया? धंधा ही हो गया, छुच्छक आला और क्या ही पे। उसका तो भगवान ने इतना ही नू झोली ना भरी, मेरी झोली भर दी तो थमने धंधा बरसा दिया। तो लेना पड़ेगा, ऊंची कूद चाहे नीची कूद। और मेरा ने कुणबे में लंबा चौड़ा छुच्छक चले, आई समझ में? पूरे परिवार के लत्ते लेने पड़े हैं। पूरा परिवार का ठेका कोन ठा रख्या माँ? थमने तो कोन ठा रख्या, मन्ने ठा रख्या तो सै। लेके दे दे फिर तेरी इतनी गोज पट्टा तो। क्या खातर लेके दे? तेरा बाप के थैली टिक री सै? तो मेरा बाप ने कोन ठेका ठा रख्या? मेरा बाप ने इस कुणबे का ठेका ठा रख्या, इस कुणबे तो आण दे, डेढ़ तिगनी लेके जे बाहर नहीं मारूं तो बगा के ने। टाल कर देगा फिर, इतने फालतू कोना उनका धोरै। हाँ, टाले करी। नंगी नहाएगी अर के निचोड़ेगी। तो थारी और क्या थारे? अपनी भाण बेटियां ने बुला के 2 रुपये लगा के फिर दे दे उनते। इतना क्यों दे दूं? टोरा चाहिए है ना, तो अपने घर तक पुगाओ। तू कोनी कह जाना, मैं करूँ तेरे बाप धोरै फोन। अरे वो तो भाजा भाजा लेके आओगा छुच्छक। नू किस तरह लेके आओगा? इतनी जीभ काट देगा। बात होई माँ। छोरी ब्याह रखी सै उसकी। पे छोरी ब्याह रखी तो। हाँ। तब नहीं तो छोरा ब्याह रखा है। फिर छोरा ब्याह रखा जी, मैं मांगा नी ठोरे ते। ठोरे तो मांगो हो। लड़न तो मतलब रही जा। लड़न तो तू तैयार हो रही है सींग फनान ने। तो थम बात इसी करन लाग रहे हो। बात सुन, छोरा हो गया, ऑपरेशन दिया तेरा करवा, अरे बाकी ये परहेजन है, अपने पीर पुचाइए और छुच्छक लेके आइए, मैं किमे नहीं सुनना चाहूंगी। मुंह में घालण हो रही सै। मुंह में तो थमे घालण हो रहे हो माँ, ने बोला ना उसका नाजायज फायदा ठाण लाग रहे हो। इब थमने मेरा सर पर चढ़ना दिख गया, कदे आरजू जीजी का जीण कोना दे दोनों बहुआं ने। शरीफ घर की आ रही है ना, ज्यां तो फायदा ठाण लाग रहे हो, आवार ना जब थारा। देख, उरे खड़ी कर दी गाल में, ये बालकां ने भी ध्यान कोनी करे जम्मा। अरे भीतर खड़ी करनी चाहिए एक कानी, उरे कोई डांगर पशु मार ज्या, कोई बालक भाठा मार ज्या। बाबू, भीतर खड़े कर ल्यो, चाहे बाहर खड़े कर ल्यो, पड़ने जूत म्हारे पै है। जूत पड़ने हैं? या के बात कहण लाग रहा तू? बाबू, बोलूं तो के था, भीतर गया, वो थारली बोड़िया कहण लागी नुगली कि बाहर ना किते मकान देख लो, मैं तो उठे गुजारा कर लूंगी। बाहर ना आके देख्या तो माँ सुनीता गैली लाग रही, नू कह छुच्छक लेके आ। बाबू, कौन सा मतलब सही हो? माँ की भैया बात ना अच्छी कोनी लागदी। एक बात बताओ, हम यदि नहीं कमांदे वहाँ दोनों भाई, तो माँ कहंदी अच्छी लागे। अरे इतना कमाण लाग रहे हैं, फिर भी माँ नू कहण लाग रही है। बेटा, तेरी माँ की तो हो रही है नीत खराब। मैं नू कहूँ सूं, बालक आगे घर में सुथरी ढाल काम चलण लाग रहा, भगवान का दिया सब किमी सै, फिर इस लुगाई ने बेरा कोनी के पातला आ रहा सै, या नहीं मान रही। तेरी माँ का के सै, पहले तो तेरे मामा ने दुखी राखी जांदी, उनका फोन आई जांदा, जी समझाओ ना, समझाओ ना। हैं, अरे इब उसने लागे भतीजे प्यारे। फिर एक बात और सै, ननद बहुत अच्छी लागे, बेरा कोनी के घोल के प्या राखे। बाबू। उनकी बड़ाई बहुत घणी करे। मन्ने बेरा है, वो क्यों प्यारी लागे है। माँ मारे उनका पाणी और किमे कोन्या। क्यों चाचे ताऊआं के और किसे के नहीं जावे, माँ धोरै, माँ की बड़ाई करे बस। माँ ने या चाहिए है, माँ ने बस खाली भूख सै बड़ाई की, हाँ। इज्जत की। माँ नू कोन सोचती, अरे कोई गरीब सै, उसका भला करना अच्छा होया करे, ना कि अमीर का भला। इब नू बताओ, बुआ का दाम लाई आग लागे है, उनने का जागी, ना तो और भी सै, वो तो चाचा आली छोरी है, उसका कौन जाने। अरे उड़े क्यां ना जा थी, गरीब के ते पां भी कोन टेके। हाँ। अरे देख, बहू का के कसूर सै, दाऊ काम करे सुथरा। चल भाई, इनके पीर आले ब्योंत कोनी, तो छुच्छक के जरूरी सै, ना ब्योंत तो टाल भी कर दे। किसे का तो बालक सै, बालक आला दुखी, कोई बिना बालक आला दुखी। म्हारे थाली बढ़िया गेली पड़ रही, तेरा बालक कोनी होंदे, तू बांझ सै, तू मेरा आगा आ ज्या है। ये तो बात करे है माँ, माँ की ये टुच्ची हरकत सै ना, ये गलत सै बाबू। मैं नू कहूं सूं कती अक्कल कोनी। अरे भगवान देगा ना, जिद होया करे बालक तो, ये तो सब कर्मा के हो सै, फिर ना इस लुगाई का समझ में कोनी आवे। और बेटा, मैं तो कर रहा हूँ घणी समाई, हैं, अर इब नू सै सबर का बांध टूटदा जा सै, और मैं मेरे लिए पा गया ना, तो इसे खेल खिलाऊंगा, या भी, और सारा घर है ना, चलेगा सीधा सीधा। बाबू, मौसम खराब होंदा हो, भीतर ना। अरे तन्नू बता, रांड सै कड़े? भीतर है। मैं गाड़ी ने खड़ी कराऊं भीतर पलने। हाँ, कर दे खड़ी है, कीकर क्यांकर पड़गी तो नुकसान हो जाए बिना काम। आया मैं। बेरा नहीं आंदी, जद देखो चढ़ जा। कोई सुत्ता काम हो रहा। के करण लाग रही है? कुर्सी कट्ठी करूं सूं, आंधी आगी तो रुड़दी हांडेगी, टूट जाई को टांग भाई इनकी। आंधी तो तन्ने ल्या राखी सै लुगाई घर में। के करके मानेगी? बस का सै के यो राम, आंधी आवे तो। बस का? अरे तू ए बस की कोनी, राम कड़ तै बस का होगा। तै ले दे को पड़ रही ना। गरम होण की जरूरत कोनी, मन्ने न्यू बता करया के है? करया के, घणी भोली ना बने। इन दोनों बहुआं पाछे क्यों पड़ी रह सै बता, के तेरी दुश्मन सै के ये? दुश्मन हुआ है तो किमे कहूँ है कोनी यार मैं। कहूँ पर का टपू है। हाँ, अरे दुश्मन नहीं कहा करे सै। तै तो बेटी बना के राखी न, माँ बन के रह, छाती का लगा। फिर ना, एक ने तो औलाद खातर, एक ने वो मंगाओ सै, यो छुच्छक है। छुच्छक है। अच्छा, अच्छा। एक ने तो नू कही जा सै, तेरा औलाद कोनी है, उसका बस की बात है, और एक का छुच्छक खातर करण लाई, अरे तेरा सारा बेरा, अक उनका घर आले का ब्योंत कोनी, गरीब सै सौदा, फिर भी ना, जक कोनी लुगाई ने। मन्ने नू बता, मैं के छाती पे धर के ले जाएंगी? औलाद हो जाएगी तो नाम ना चलेगी थारी, और जब धन आ जाएगा तो छोरे बरतेंगे, बहू बरतेंगी, छोरियां की इज्जत हो जाएगी। अक इनका सासरे इतना धन आया सै, मैं इनने के करना, मैं इन्हें की मारी मरदी होंगी। अरे तू धन खातर क्यों मरण लाग रही सै? भगवान का दिया सब किमे सै, तेरे बालक काम नहीं करते, दोनों छोरे कमाण लाग रहे, और थोड़ा बहुत हो सो मैं भी करण लाग रहा सूं, फिर ना तेरे तो हाय धन, हाय धन लाग रही सै। धन का जिक्रा कोनी। तो? भरदे ना भरे, रीते ना दूर धरे। धन हो ओड़े धन आया करे। अरे के हो गया जे चार तिगनियां की इस बहू ने न्यू कह दिया, अक तेरे बाबू ने कह दिए, तन्ने देख्या कोनी गेल सी उसका राजेंद्र आला का वो छुच्छक आया जिब। अच्छा, और जे चार तिगनी नहीं देंगे तो तेरा के टोटा आ जाएगा बता? और चार तिगनी आ जाए तो के बिड़ला बन जाए तू? मैं दिया हूँ उनके चार तिगनी। दिया हूँ। अरे सोच समझ के बात करया करे सै। जो के सोचना समझना होया स्याणा। और के सोचना समझना सै? एक बात बता, तै उनने इसी इसी बात कह सै, उनकी आत्मा दुख कोनी पांदी होगी के? वो मन में सोचदी होंगी, अक देख किसी सासू सै। मेरी आत्मा दुख ना पांदी, बेटे ब्याह दिए रे, एक तो औलाद खातर तरसै है, किसे का बालक गाल में खेलदा हो, जिब छोरे के मन पे के बीतदी होगी, अक मेरा होंदा तो मैं खिलाऊं ऐसे हाथ पलक। और दूसरी, ये दो टाबर जाम दिए, कदे चार आंगल का चिथड़ा आया कोई नहीं, नहीं। बस ये बात आऊं सै, अड्डी बात। अरे के बात होगी, बालक भी हो जाएंगे, इब के उम्र बीत गई सै। इस तो पाछा आई थी छोटनी, इसका हो गए दो बालक, इसका कद होंगे, बूढ़े होया पाछे। तो फिर उनका हाथ में के भगवान की देन सै, भगवान चाहो तो। और एक बात बता, वो मेरा ताऊ वाला महिपाल रहा, उसका देख ले, 15-16 साल पाछे छोरा होया जाके ने। फिर सारी महिपाल वर्गे कोनी नी। हाँ। इसने दिखा भी ले किते, सारे काम कर लिए, स्याणिया कन, वैद्या कन, अस्पतालिया में, सारा हांडा लिया मैं तो। हांडा लिया फिर? इतना इसमें वजन कोनी, इतनी दवाई खुआ दी, मार के फूलदी जा सै, और टाबर का नाम न निशान है। अरे कोई बात कोनी, कर्म में लिखा हुआ ना तो बालक भी हो जाए, सारे काम हो जाएंगे, फिर तेरा लुगाई समाई कोनी। स्याणा तेरे लेखे कोई बात कोनी, पर मैं लिकड़ू सूं गली में और लुगाई पूछे ना, हाँ ए, बड़णी बहू का किमे सै के आमदनी, बड़णी बहू किमे सै, के जवाब देऊं? के जवाब दे? कह दे भाई हो जाएंगे। अरे आपकी घर की बात ना दाब्या करे सै, एक काम उगाया नहीं करे। तू तो पूरा गाम में पर्चे छाप्या हो सै। मैं न्यू कहूं, एक काम कर ले, मेरे गेल चल्या कर, या बात कहने किमे बात कोनी, हो जाएंगे, मेरे पे ना कह्या जावे। हाँ। मैं तो सीधी न्यू कहूं, बेरा कोनी होंगे कि ना होंगे। हाँ, तू तो घणी लास्ट की बेटी है ना, तेरे पा कोनी। अरे लुगाई तो घर ने साम्या करे सै, अर बड्डी स्याणी तू है घर में, अर तू ये सोच समझ के नहीं चालेगी तो घर किस तरह चालेगा? मैं तो लाट की बेटी कोनी, पर आंदे सुथरी ढाल भगवान ने छोरे दे दिए अर बढ़िया सुथरा काम चाल गया। छोरयां में बैल कोनी कहीं का, राजा सै राव सै, सुथरा काम लाग रहे, के कमी है? अर के कोनी दिया थारे तई? यो कोड गाड्डा खड़्या म्हारे घर तै आयोड़ा होगा यो। अरे किसे का ब्यों तो हो जा, गाड़ी कोनी हवाई जहाज भी दे दे, और किसे पर साइकिल भी कोनी दी जा, या कोई बात हो सै के? प्लास्टिक वाली बेशक। आंगली बराबर कोनी होंदी। मैं न्यू कहूं प्लास्टिक वाली बेशक मंगा लिए। प्लास्टिक वाली। माड़ी नीत सै उनकी। रेवड़ वाले तो गुदड़ियां में टूम घाल घाल सीमे सै। मैं न्यू कहूं सूं लुगाई बुराई नहीं लिया करे सै। क्यों माथा मारे? भलाई लेनी चाहिए। सारा गाम बुराई दे सै। न्यू कह सै रोशनी बरगी सै ना, बेकार लुगाई कोनी। मेरी और बेइज्जती कराओ बिना काम। ये सोचे ना समझे ना। किसे लहंगा चुन्नी है, इन लहंगा चुन्नियां तो जिंदगी खराब कर दी। अर बाबू तो नाटू थी, अक बाबू रहण दे इब्बे, इब्बे बढ़िया तरी अपना ब्यों तो हो जा ना, जब कर दिए ब्याह तू। इब इसने छुच्छक भावे है, खून पी राख्या माँ ने तो। बहाने चाहिए बस, किसे न किसे बहाने लड़ाना चाहिए बस। वा ना थ्या हो तो मेरे गैल्यां, मैं ना थ्या हूँ तो उस गैल्यां। एक आध दिन तो जीण दे, इतना थोड़ी न होया करे। फिर न्यू कहवे, बहू शरीफ कोना आती, बहू के या त्या करवावे जब थामे तो ना टिकण देती। के बात है? वो दिन तो चल छोरा गेली बतलावे थी, आज दोतिया गेली बतलाण लग रही है। के हो रहा है? न्यू ही चलेगा ना तो पागल हो जावांगे, और पागल होए पाछे भित्ता गेली भी बतलावांगे हम। इब के बात होगी घर में? अरे इस घर में तो हम ड्यूटी पर कहां ने, एक न एक बखेड़ा खड़्या रहे सै, किमे न किमे कलह पावेगी। तो कलह भी थारी माँ ए करे है, हम ना करते या कलह भी। या कलह अर कलह का मन्ने बेरा कोनी, माँ करे है, थम करो हो, पर घर ने तो हमने सुणन ने मिले है। कदे माँ टा टा करदी पाओ, कदे तू करदी पाओ। अरे एक जना खराब हो जा तो दूसरा अच्छा रहे। तो पर मन्ने के कर दिया? मेरी क्या गलती है? पहली बात तो सुन लियो, खामखा सर पर बात के सुनो, आंदी तो तू वो न्यू ले पागल हो जावे, न्यू रही तो के रही सी? तो पागल वाली बात करने लाग रही है, इब छुच्छक की अड़ा रही है कि तेरा बाप तै कह दे छुच्छक दे के जागा। और दुनिया के तो गाड़ी आवे बता, इब या चाहे कि गाड़ी लेके आऊं मैं। न्यू तो बेरा न, दुनिया के ट्रक आवे सै तो ये ट्रक लिया होगी। फिर या बात माँ तो हो रही है पागल है। पागल हो रही है। म्हारा सर पर चढ़ना आ बस, माँ तै किमे कोनी कह सको, इतनी हिम्मत थारी भी कोना जो दो बात सुना दे उसने। मेरी हिम्मत भी रखे है, इब तेरा धौल मारूं री लत डैम्पड़ी पाओ तू। अरे आदमी काम पर कहो, थोड़ा प्यार ते बताओ कि न्यू न्यू बात होली स्याणा ना, पर इन दांदां ने पहले बगाई पाओ है, पै, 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 बंदे कोनी हो। माँ तै के बात करूँ और के कह दी तन्ने? हाँ ले, आराम तै बताण लाग रही हूँ। माँ ने या बात कही है, अब तेरा बाप तै कह दे, छुच्छक दे जाएगा। और छुच्छक में सारा कुणबे की पैंट, बुशर्ट, सूट और साड़ी, सो जो भी कुछ है ना, सब कुछ आणा चाहिए। और गाड़ी भी आणी चाहिए। तेरी माँ ने या बात भी बोली है। माँ का तो भाई दिमाग चल लिया, न्यू कोनी दिखे के ब्योंत सै बेचारा का, और कुकर करेगा, और कुणबा के घी घाल लगा, पड़न दे कुणबा ने, और अपनी वो मान सम्मान है वो जब जरूरी है, गाड़ी घोड़े टूम लेणी। मन्ने कोन बेरा, न्यू कहवे थी मैं फोन करूंगी, और न्यू कहवे एक महीना तू रुक के आ, और छुच्छक ही लेके आवेगी। देख, महीने चाहे दो रुके, कोई दिक्कत कोनी, पर बाबू पे कोई दाब देने की जरूरत कोनी। जो उसका हाथ तै जो छूटे, वो ले आइए, और ना ले आओ तो मेरे कोई दिक्कत कोनी। रुकण की मैं कहंदा कोनी भाई, तू ना जाकर रुक जा, तेरा जी करे वो कर, पर इस घर में छुच्छक का एक तिल भी नहीं आना चाहिए। तो या बात माँ तै पूछो ना। माँ तै मैं आप कह दूंगा, तेरे तै कहूँ मैं। ठीक सै, चाहे बाबू का फोन आवे ना, न्यू छुच्छक करांगे, तो नाट जी न्यू काम ना कोनी। अरे सुथरी ढाल मैं कमाण लाग रहा, सुथरी ढाल भाई कमाण लाग रहा, अरे सारी चीज अगाऊ तगाऊ मिलण लाग रही है, सारी चीजां ही मौज, पर माँ ने तो सारी चीजां की बेरा है, मौज है, पर इस घर में कलह की जरूरत है, थोड़ी सी कलह और होनी बाकी है। एक आध आदमी नहीं मर लेगा ना, इतना कलह बुझा कलह की भी मौज है, ठीक है। अरे सारा दिन तो उड़ै ऑफिस में भै, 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 सर में दर्द रह, कदे किसे की सुनो, कदे किते, फिर घर ने आंदी या बात। ना माँ के समझ में आवे, ना आवे थारे, सारा घर एक सा रहा है। आ रही है, पर थारी माँ के समझ में कोनी आ रही। हमने तो खामखा सुणन ने मिला है बस। बोल जावां तो मर गए, ना बोले तो मर गए। जीणा दूभर कर राख्या इसे एक लुगाई ने। हाँ भाई, के जा है? के जाण ने जगह सै, आऊं तो थारे धोरे था, बात करण तई। बता फिर, के बात करनी है? अक तेरे बाबू ढाल थूक तो बिलोइए ना। हाँ, बाबू का अर म्हारा तो थमने थूक के बिलोना दिखे सै। न्यू कोनी किमे बात कह रहा, सिर की बात तेरे लागे कोनी माँ। किमे बकदा हो, बक दे। बकण आली बात या है माँ, बकदा हो तो सीधी सुण ले। तै जिस तरह बोलो उस तरह ले तो फिर। सीधी बात या है, मेरी बहू ने कहने की कोई जरूरत नहीं किमे भी, वा चूचक ल्याओ चाहे ना ल्याओ। अर पहली बात तो मैं नाट गया, ल्याणा है कोनी, एक तिल भी कोनी ल्याणी। तेरी बहू एकली सै इस घर की, पूरा की? सारा गाम की सै वा बहू। हाँ। हाँ, न्यू कुकर सै, सारा गाम की। मेरी बहू सै अर मैं नाट गया, अर किसे की लेण की हिम्मत कोनी, अर ना कोई मंगवाणी आ। मैं मंगवाऊंगी। मंगवा ले तो माँ, तू मंगवा के देख, फिर तेरे बेटे का मरया मुंह देखेगी तू भी। मैं अब देखूंगा किसने लाल और पीला कहेगी। एक बार और कहिए। कहण की जरूरत के है? सुण ली, बार बार सुनाण में के मजा आवे के? कहण की जरूरत के है? मरण की जरूरत सै। न्यू कह एक दिन रोकूंगी मैं। आज तू मन्ने न्यू कह है, मेरी बहू रे चूचक खातर ना कहिए, जब मरया का मुंह देखूंगी, तड़का न्यू कहेगा, "मेरी बहू ने काम ना कहिए, जे काम की कह दी तो मरया का मुंह देखूंगी।" न्यू तो भाई, मैं तो मरया का मुंह देखूं, चाहे जामदा का मुंह देखूं, चाहे आंधा का मुंह देखूं, चूचक ल्याणा पड़ेगा, इसका बाबू ने ल्याणा पड़ेगा, तो मतलब ल्याणा पड़ेगा। तो तेरे लिए बात और सुण ले माँ, कोनी ल्याणा तो कोनी ल्याणा। न्यू मरदा 14 बारी मर। तो क्या हत रे, जब तन्ने चिंता है ना मरण जीवन की तो टाल कर। धमकी क्या, धमकी दे तू? धमकी तो मैं न्यू देके देखूं था तेरे भीतर ममता रह रही है कोनी रही, पर तै तो कति भीतर तक पत्थर हो ली माँ। तन्ने मतलब कोनी क्या है, तन्ने है आपकी बस न्यू भाई मेरी बड़ाई हो जा, बड़ाइया का भूखा कोनी होंदा देश। अरे यो होगा देश बड़ाइया भूखा। फिलहाल मेरा घर में है ना, सुथरी ढाल रह लेण दे हमने, और किम्मे कोनी। जब तक हो माँ, टब्बर आंगली पकड़ के चल है। हाँ, इतना तो, इतना ठोकर मारा पाछे। हाँ, क्या तर ब्याह थी, घुट्टी में गुट्ठा दे दे रे, ममता मर गई थी। अरे वा बहू माँ हो रही सै, आई समझ में? और चूचक ल्याणा सै, मेरे गेल्या तीन पांच करण की जरूरत कोनी। मन्ने पहले कही थी, अक तेरे बाप की ढाल तू थूक ना बुलाइए, मेरा एक धोरे को ना जांदी। तो माँ, तमने शर्म आंदी होगी तेरा सुसरा तै, मन्ने कोनी आंदी। तेरा गेली वा बनेगी खाना कुत्ते की, जिस दिन ये उल्टा जवाब दे देंगी। मेरे गेली बनेगी, वा बन जाएगी। तेरी इज्जत करां, तेरे पर करवाई कोन जांदी। एक भाभी ने के कहे तू? बांझ। बगड़ में तो मेरी इज्जत खिंडाण लाग रही सै। बांझ। क्या दिखाऊंगी मैं? बगड़ में इज्जत क्यों? बाहर ने मैं कह दूंगा कि मैं बाहर ने गिर क्या होगा? बाहर ने निकलूं जब एक ने तो न्यू कहे, मेरे इसके टाबर कोनी होंदे, के कहूं? फिर कह दे न्यू का भगवान की देण बेरा किसके कोनी होंदे, तेरा मुंह कोनी, तेरा जबान कोनी, जी वो बात बना है और स्वाद ले है तेरी। वे लुगाई है ना स्वाद लेण की, हर तू स्वाद दे क्या उनते? मन्ने तो थमे स्वाद लेंदे दिखो सो मेरे। मैं को तेरे स्वाद, तेरे स्वाद ले लिए। घर आले इज्जत कोनी करेंगे, जो बाहरले कौन इज्जत करेगा मेरी? इज्जत करनी पड़े पहले, जिब अगला ने मिला उल्टी करवाओगी, जिब इज्जत मिलेगी, ना तो खू जाएगी या इज्जत जो थोड़ी घणी रह रही है। किसने ज्ञान बांटा है? किसने कोनी, मैं ज्ञान बांटने की जरूरत कोनी, ज्ञान और किसके तो सुने थी माँ, म्हारा ज्ञान कड़े, मेरा बाप की कोनी मानी आज थी, म्हारी की मानना थी। मैं तो बताऊं हूँ, मेरी बहू ने तो कही है ना आगत है, के ले वो तू तीळ लिया और तेरे लिए वो तिगनी लिया। पीता होगा, चूचक होगा था। हाँ। उसका तो के आओ था, गोदी ना आंगली, ऊँट सै वो तो। हाँ, ऊँट सै, और किमे माँ, बोल दे, तेरा मुंह तो कोन दुखदा होगा, शर्म तो कोन आ रही होगी तने। जो बात होगी, वा कही जागी। बात होगी। क्या तो दुखदा? न्यू तो मैं तड़कन मैं भी कह दूंगा, तेरी माँ की, वो तेरी ममता तो मरे रही, लिकड़ अड़े तै। क्या खत्म? तभी खत्म है हमारी ओड़ की तो। लिकड़े रही हूँ, जे तू न्यू कहे मन्ने मरया का मुंह देखेगी तो मेरे नाम का तू मर गया, तेरे नाम की मैं मर गई। बस तो फिर तेरे नाम का मैं मर गया तो मेरी बहू भी तेरे नाम की मर गई। अरे इस घर में बहू होगी ना, अरे इस घर में चूचक आओगा तो चूचक आओगा। तो ले लिए, तो ले लिए ना, तेरे पी गिनी है और वो सामान भीतर धरवा ले, वो गाड़ी खड़ी सै। धरवा मैं देखूंगा। तै आज तक हाल हो रही मत आओगा, ये तो सारा गांव देखेगा, तू क्या देखेगा? कोनी, गांव तो जुलूस देखेगा, इमन और किमे मन तो कढवा दो और जानो के हो। तै कढवाण लाग रही रे और किलकी मार ले, छात पर खड़ी हो जा। न्यू का मेरी बहू है ना, ब्योंत की तो माड़ी सै और नीत की भी माड़ी लिकड़ी। तम कढवाओ सो। तै मैं कढवाओ। एक बात सै बेटा, रांड के गुलाम देखे, फिर तेरे तै तले तले। मेरा बाप कोन देखा, सारी उम्र होगी। हैं, हम तो उसकी मेर तो ल्या ढंग तै। उम्र मेरा बाप तेरी मानी है सारी उम्र, उसके बेचारे की कदे चाली कोनी। तो इब चलवा लियो रेल। है, रांड का गुलाम है। इब चलवा लियो रेल। बापू कित्ते तक कोनी ना, तै चूचक मांग जा, किमे कोनी मांगे। मरुंग थोबड़ी पे, कित्ते तक कोनी ने। सही कोन तो? कित्ते तो शर्म कोनी आवे कहंदे ने। थोबड़ा पर ना, थोबड़ा, यो दिमाग सुधार ले माँ। इसमें है ना, यो गंद भरया पड़ा, इन्हें काढ ले। सुधर रहा है। ज्ञान का भंडार। मैं बताऊं ना बंडड़ी ने, के छोरे ने सिखाओ सै। कि माँ कहंदी है भी शर्म आओ, फिर किसी लुगाई होंदी जा सै। ये खाट भी टूटोड़ी घर में रखा नहीं। मैं सारे नीचे ढूंढ आई, थम आड़े ऊपर आ रहे हो, के करो इन्ने, टूटी पड़ी है, पड़ी रहने दो। अरे टूटी खाट घर में नहीं होया करे स्याणी। फिर कोई बात कोनी, माँ भरवाण की कहवे थी, भरवा लेगी। माँ तो भरवाने लाग रही है, दाऊ भरवाओगी। अरे एक बात बताओ मन्ने, माँ के स्यामी क्यों बोलण लाग रहे थे? आराम तै बात ना कर सको थी थम? आराम तै बात, अरे माँ तै करण की कोशिश करी थी, पर माँ का हजम कोनी होई। जिब मन्ने चिल्लाना पड़या। अर माँ के मानना सै। तो इतना स्यामी बोलना अच्छा कोनी, आराम तै बात होवे थी तो ठीक थी। अच्छा। एक बात बता दूं, बहू स्यामी बोल जा ना, उसका दुख कोनी आवे माँ बाप ने। अगर बेटा स्यामी बोल जा ना, उसका दुख लग गया करे। मैं सही कहा करूं, आदमी का किसा ए जीवन कोनी होंदा, गधा बरगी जिंदगी हो, बस बोझ ढोण का हो सै। तेरे कानी ना बोल्या तो मर गया, माँ कानी बोल लिया तो मर गया। तू थोड़ी देर, हाँ, काल की बात, काल तो तू न्यू कह थी, म्हारे आगे जुबान पाटे थारी, माँ आगे कोनी पाटदी। माँ आगे बोल पड़या तो तू न्यू कह सै माँ तो फालतू बोल पड़े। किसे बल तो आदमी ने जीण दे कोए। तो मन्ने स्यामी बोलण की कोना कही, मन्ने न्यू कही थी बात कर लियो एक बार छुच्छक के बारे में। न्यू कोना कही थी कि लड़ाई करियो, तुम पड़ोसियां ने तमाशे दिखाइयो। पड़ोसियां ने तमाशे माँ दिखा रही है, मैं कोनी दिखा रहा, ठीक सै? माँ तो मैंने कह दी। दिखा रही है कि ना दिखा रही, कम से कम थाम तो रुक जाओ, थाम तो मत मेरे पर कोनी रुक्या जा, मन्ने तो कहनी थी ना, वा कह दी। घणे दिन सुन ली, घणे दिन देख लिया। फिर के फायदा होया? के कही फिर माँ ने? समझ गई, मान गई बात? कोना माने? ना माने ना स्याणी, एक के राह घाट सै मेरे पै तो, अपने लत्ते घाल लिए अर उन दोनों बालकां ने ठाए अर अपने घर ने चाल पड़ांगे। इसते ठीक तो यो रहेगा। इब न्यू भी ना छोड़े जावे एकले ये। अच्छा। इब न्यू कह देंगे काम तै बसदी चली गई। यो ये करके म्हारा सर भांडा ठेकरा फूटना और किमे कोन्या। कह तो इनकी मेर ले ले, कह इनके बारे में मेरे तै किमे कह्या ना करे। मैं तेरी मेर ली है तो मैं भी, मैं गलत सूं के इसमें, हैं? गलत तो कोना। चलो फिर मैं के नाटू हूँ, चाल पड़ो, कम से कम लड़ाई तो बुझ जाएगी। लड़ाई बुझ जाएगी। मन्ने कोनी बेरा, माँ माने है तो देख लिए, अर ना माने तो बता दी तेरे ते। तो अपने कर झोले तैयार अर मेरे गेली रह लिए उड़े। मैं तो चालण ने तैयार हूँ, और मेरा बस की ना समझाणी, और ना मेरी बात मानती। न्यू कह तू कहवे तो कह दे, नी तो मैं कहूँ तेरे बाप ने फोन करके ने। इब मेरे बाप के लोट लड़ लेगी, फिर के मुँह रह जाएगा उसका? बाबू धोरे जब फोन करे तो उससे पहले तै फोन करके न्यू कह दे, बाबू मेरी सासू का फोन आवै तो किमे भड़क लेने की जरूरत ना है, ठीक? और तेरे तै बता दी, छुच्छे का एक तिल भी नहीं चाहिए मन्ने, कुछ भी नहीं चाहिए, सुई भी नहीं चाहिए। माँ ने तो चाहिए ना सबकी। हाँ तो अच्छा, माँ मेरे तै ऊपर होगी के इब, हैं? क्या तो माँ की मान ले, क्या मेरी मान ले? मैं तो जान वो का आखना लाठी बीच बिचाला आ रही है। मेरी आ रही है तो। तो जेरा। मेरी आ रही है। हो रहा है इस घर में। हो रहा है। इसने पड़ी रहने दो, बरवा ये खाट टूट रही, न्यू रिश्ते और टूटेंगे धीरे धीरे, बता दूं मैं। टूट रहे हैं और इससे बढ़ के के टूटेंगे, खिंडन लाग रहे हैं टूट के ना। और वो सारी बिगन की जड़ माँ है। माँ समझ में कोनी आ रही, माँ का तो एक दिन समझ में आवेगी जब इस घर तै सबकी मूठ बिटला हो जाएगा जब। देख स्याणी, मेरी बात सुन, कदे आदमी ने नरम हो जाना चाहिए, कदे लुगाई ने नरम होना चाहिए। घणा ताता बळदा नहीं खाना चाहिए, मुंह बळ जाया करे सै, सिला के खाना, वो ही बढ़िया हो सै। फिर मैं कड़ै खाऊं ताता सिला? तू तो जम्मा बळदा खाण लाग रही सै। माँ, ताता तो हम खावां हाँ, हम ए ठंडा करके खावां हाँ, कदे किमे करके खावां हाँ, पर न्यू कहवां हाँ माँ, थोड़ी सुधर के देख ले, सुधरेगी ना, घर परिवार सारा शांत हो जाएगा, सुन डाल चलेगा। अर तन्ने ना घर सारा सिर पै ठा राख्या है, पूरे गांव में अपना घर का नाम हो रहा है, के न्यू कह है, सासू रांड टिकण कोनी देंदी बहुआं ने। बेटा, मैं के कहूँ सूं, मैं तो थारी आल बनाऊं सूं और मन्ने के छाती पै धर के ले जाना है। माँ, या आल तू किस खातर बनावे? हमारी खातर, हैं? हमने जित चाहिए ए कोन्या। एक बात बता, भगवान की दया तै सारा सौदा म्हारे पर रहा, गाड़ी, घोड़ा, जमीन, दाऊ आच्छी भली नौकरी करण लाग रहे सां, बाबू के रपिये पेंशन भी आण लाग रहे सै, हैं? के दिक्कत आवे है? अर दूसरे का धन तै आल थोड़ी बण्या करे सै, आल तो आपके धन की होया करे सै, अर मरोड़ भी आपके धन की हो सै। अरे एक बात और माँ, तू न्यू बता, तै दूसरे का धन लेके इकट्ठा कर लेगी, हर एक दिन कौन सा एक्सीडेंट हो जाए म्हारा, वा सारी आल लिकड़ जाएगी। ना रे बेटा, यदि साची कहूँ माँ, अर यदि ना तो दोनों जने हम लिकड़ गए उन घर तै, तेरी कड़िया का चक्कर में दोनों बहू तो चली जाएंगे तेरे धोरे तै, दोनों टाबर जाएंगे, हाँ, दोनों छोरे जाएंगे, तेरे धोरे के बचेगा? एक बाबू, बाबू बचेगा। हम बाबू ने भी ले जावांगे फिर हम तो। ना भाई, न्यू क्यों कहो हो? फिर सोच के देख तू, अरे तू तेरे हाथी बालकां का घर उजाड़न लाग रही सै। एक बार देख बहुआं ने ना, छाती कै ला के देख, उनकी माँ बन के देख। अरे वह भी अपना घर बार छोड़ के आ रही सै उरे। तो एक बात बताऊं, किसी की आत्मा सतावड़ी अच्छी कोनी होंदी। अर न्यू कह्या करां माँ, जामण आली तो पाप की, अर सासू ससुरे धर्म के। अर तू धर्म की माँ सै उनकी, तू धर्म की माँ बन के रह ना माँ। अर तू क्यों खाकड़ खंदी बनन लाग रही सै? अर अच्छी माँ बनेगी तो अच्छी कुहावेगी, दूसरे भी तन्ने अच्छा कहेंगे। ये गाम राम तै तन्ने के लिया है? तू बात करे है, घर ने करे है, रोला करे है, घर ने करे है, गाम राम तै थोड़ी करे तन्ने रोला, पर गंदा गाम राम बतावे तन्ने। ठीक सै भाई, जे थमने ना चाहिए तो मन्ने के करना है, मैं तो टाल कर दूं कहने की। अरे स्याणी, या हिसाब की बात सै, अर तू एक बार म्हारे कहे तै है ना, तू बदल के देख, जब बहू तेरी बात नहीं माने ना, फिर तू कहेगी ना, उस तरह हम करांगे। अर रही टाबरां की बात माँ, एक छोरा और एक छोरी म्हारे भतेरे, ठीक सै, दोनों का धन एक छोरा करेगा, तेरी आपे आल बन जाएगी, हैं? किमे दिक्कत ए कोनी आंदा, हमने दिक्कत कोन्या, तन्ने क्यों दिक्कत होण रही है? तेरा एक पोता रहा बढ़िया, एक पोती रही, उनने ब्याह है ठाठ तै आराम तै, क्यों दिक्कत ले रही है? अरे टेंशन में तो जागी बूढ़ी हो, तावली जागी मर, हमने टेंशन हो जाए फिर। हाँ, अर इसा काम करे, बेटे भी, बहू भी, हैं, अर धणी भी नू बड़ाई करे, लुगाई हो तो इसी। अरे गाम में नाम होना चाहिए, वो भी बड़ाई में, बदनामी में नहीं। अर तन्ने नाम कर राख्या सै बदनामी में। ठीक सै स्याणा, थम कहो हो तो मैं कहने की टाल कर दूँ, मैं तो चुप रहूंगी अपना। वाह रे साली माँ, देख ले कितना काम करे है, बहू बेड पे सुत्ती रहे है अर खुद लागी रहे है, अर कोई पूछ ले ना, नु बहू कितना काम करे है, नु कहो सारा काम बहू ए करे है, बेचारी सुख की बड़ाई कर दे है। अब तू एक बात बता, समझदार आदमी का यो एक काम होया करे सै, अर तू अपने घर की उड़ान लाग रही, किसकी उड़े सै? अपनी तो उड़ान लाग रही सै। अर स्याणी इसे काम नहीं करया करे सै, तू बड्डी स्याणी सै, समझदार सै। ठीक सै स्याणा, न्यू कहा करे, कै तो गेला ला ले अर कै गेला लाग जा, ये प्रवचन होंगे थारे। और थारे धोरै सै के? ज्ञान के भंडार तो थारे धोरै सै। तो हम तो राह की बात बतावां सां। कोनी सुननी। ले बाबू, दे लो ज्ञान। मेरी माँ तै कौन ज्ञान दे सकै है? हम तो ज्ञान खुद देवां भी कोन थे, हम तो साची बात बतावां थे बाबू, जो बन रही सै घर में। अरे फिर कोई मानना जिद न, और राम उतर के आ जाए ना तो कोनी मानना तेरी माँ, और तेरी माँ ने समझाना और ऊँट रेल में बैठाना बराबर बात सै। बाबू, थमने जवानी पहर में समझाई कोई ना, ये बुढ़ापा में कड़ा समझे थी माँ। अरे भाई, मैं तो समाई करी गया, क्यों घर बिगाड़्या, क्यों घर बिगाड़्या। मैं किमे कर द्यूं है, मार द्यूं इसके, बुढ़ापा में हाड टूट जाएंगे, घर बिगड़दा हांडेगा। संदीप आवते चाबी पकड़ा दी उसने। ठीक सै भाई। ले भाई, गाड़ी मैं लेके जाऊंगा इबके। ये कुकर चल्या? अरे मौसी, राम राम। अरे राम राम सोमड़े, तू कुकर भाई चाणचक? मौसी, आऊं तो के था, वो कोथली लेके आनी थी ना, तो वो कोथली लेके आया हूँ। ओह अच्छा अच्छा, मैं तो भूले बैठी थी, हम तो म्हारे ल्याई दे आए थे। अर चलो ठीक सै भाई, कोथली तो ल्याणी ए थी, अर फिर ना ल्यांदा तो के आड़े टोटा हो था, मैं आ जांदी, मैं ले आंदी जाके ना ये ले। ना ना मौसी, छोरी के तो भाई अर बाबू आंदे सोहने लागेंगे ने। अब मेरी माँ तो पहले भी कही थी, मैं ही लेट कर रहा था इबे लग। अरे कोई बात नहीं, अच्छी बात सै भाई, धन घड़ी धन भाग, थारी जिंदगी लाओ मालिक सच्चा। न्यू कर, मैं थोड़ी लाकड़ी तोड़ ल्याऊं सूं, तू चाल, तेरी बेबे गेल बतलाइए, फिर अपना मौसी बेटा चाय पीवांगे सुथरी सी। ठीक है मौसी, जल्दी आइयो। या आई मैं। ले, इसकी तो आगी कोथली, अर उसकी आई है ना छोटनी की। अर आओ भी कित्ते की, वा तो पहले ही रो थी बेचारी। उसका बाबू का ऐसा ब्योंत सै, पांच चार बकरी रखे है, अपना उनका दूध बेच ले है, कदे कोई बकरी का बच्चा बेच ले, गुजारा कर ले। सही कहो है, मेरी ए गलती थी, मैं ही दाब दे रही हूँ। चल, करे सो मालिक भली। बेबे, कोथली तो मैं पहले भी ले आता, फिर वा खेती बाड़ी का काम में टाइम तो लग ही जा है। भाई, दो चार दिन लेट हो जाए तो कोई बड़ी बात कोनी होती। ठीक सै। अर वो माँ ने मेरी सासू की अर मेरी दुरानी के सूट भेजे के भाई देख, सुनीता का सूट सुथरा आणा चाहिए, अर मेरी सासू का भी। मेरा बेशक हल्का माड़ा लियाओ, कोई बड़ी बात कोना। आपकी बेटी ने तो सारी उम्र देगी माँ, फिर नू ने साल में एक बार आवे है, इनका ढंग का आ जा। बेबे, आज ती तो माँ ने कोई सा कपड़ा दिया कोनी, जिस पर मौसी जी किमे कहवे या और किमे बात हो, बढ़िया ही दे मम्मी तो आई बार। ना भाई, तू सही कह, माँ ने आज ती इसा कुछ दिया ए कोनी। अर हमेशा मेरी सासू का तो बढ़ चढ़ के दिया है, फिर भी। चल कोई बात कोनी, तू नू बता तेरे खातर के बनाऊं, चाय बनाऊं, ठंडा पीऊंगा कि नींबू पानी? बेबे, चाय बना इतना ठंडा। एक जी नै कलेश और हो गया। इब आरजू जीजी की तो कोथली आ गई, छुच्छक इब ताईं आया ना है। कदे आरजू जीजी गेल्या लड़ै माँ, कदे मेरे गेल्या। अर इब जी नै कलेश होगा कोथली खातर। जी नै पंगे हो रहे हैं, करूँ तो करूँ के मैं इब? इब बाबू तै भी ना कह सकती, छुच्छक की कहूँ, कोथली की कहूँ, डबल डबल खर्चा हो जाएगा। मन्नै तो दिखे है अपना घर किसा है, पर माँ नै तो इन बातां का ना बेरा ना। माँ कै तो बस धन की लाग रही है, हाय धन, हाय धन बस। माँ कै बेटी होंदी ना, जब बेटी का दुख के होवे है, अर बेटी नै के दिया करे, के लिया करे, अर के ताने मारया करे सासू ससुरे, जब बेरा लागे। माँ नै बेटी का सार का बेरा कोन्या, कि बेटी का दुख के होवै है। करूँ तो करूँ के मैं, आरजू जीजी तै भी कुछ ना कह सकती। इब चल इसका भाई तो आ गया, कोथली दे गया, पर ताने तो बेचारी के इसके ऊँ भी लागे जावैं हैं। एक चीज मिटी है जी नै झाड़ तै, तो उसतै के है? मैं के करूँ इब? इब जीना कलेश कर देगी या बुड्ढी तो। एक बार दिखा, बाबू तै बात करके देख ली तो, और पहले या छुच्छक आली रांद कटवा दूँ, हल्का माड़ा छुच्छक ही दे जांगे और कोथली आला भी सूण कर जांगे। सुनीता ए। हाँ माँ। आगै नै आ जा। के कहो थे? ले यो बैग कोथली का है। माँ, मैं कोन जाऊँ घर नै। तमने तो बेरा नहीं कि मेरे बाबू का कोन्या ब्योंत। फिर घर नै जाण की कौन कहवै तनै? कोई न्यू ना कहंदा के तू घर नै जा, अक तेरा बाबू का ब्योंत सै। मन्नै बेरा सै, तेरा बाबू का जिसा ब्योंत सै। ले पकड़, इसमें कोथली सै। तो माँ, मैं कोन जाऊँ घर नै। तेरे ती जाण की किसने कहा है? तेरा बाबू का फोन आया था, इसका में कोथली का सामान सै तेरा। न्यू बोल्या, मैं कोनी आऊँ, और यो पहुंचा गया, अड्डा बदल आई सूं। माँ, बाबू ने तो मेरे तै बताई भी कोन्या अक मैं कोथली का सामान भेजूं हूँ। मेरे तै बता दी तेरे बाबू ने, अक तेरे तै बताणी जरूरी थी? ना माँ, वा बात तो ठीक है, पर मेरे बाबू का तो ब्योंत ए ना था, बिना ब्योंता तो काम करेगा जब आदमी दुख पावैगा ना। बेटी, तेरे बाबू का ब्योंत कोन था कोथली देण का, मन्नै बेरा सै, काढ़्या पाणी पीवै है, जिब्बे तो मैं ले आई सूं कोथली, अब फिर मैं ले आई तो के जुल्म हो गया? तो पर माँ, सासू कोथली किस तरह दे सकै है? क्यों? जब एक बाबू अपनी बेटी की कोथली दे सकै है, तो सासू कोन ल्या सकदी? सासू धर्म की माँ हो सै, बाबू माँ तो बाप के हो सै। हैं? हाँ, पूरा ना। माँ, आज मेरे तै कुछ ना कहियो। आज मेरे तै या बात ना कह दियो कि मेरे स्यामी ना आगी और ना मेरी बेइज्जती कर दियो। हमने हमारे बैग पैक कर लिया, हम चले जावांगे आज उरे तै। कित जाओ? कित जाओ हो? घर देख लिया माँ, उरे रहण का फायदा के है? क्यों? क्योंकि थारा गाँव तो थारे में बर्दाश्त ना होती। अच्छा, या औलाद जाम के राखी, इसने कौन पालेगा? कौन सी औलाद? औलाद? मेरी कौन सी औलाद है? माँ, क्यों? बैग किसका पैक कर रखा है यो? किसकी औलाद? ये थारा दोयां के बीच में एक छोरी सै, एक छोरा सै। के बात हो गया? न्यू कहा करे, जेठ का सो पेट का, दुरानी जिठानी दोए तो सो तम। आच्छी थारा कन्यादान करण नै छोरी रही, और पालन पोषण नै, पढ़ाण लिखाण नै छोरा रहा। पर थम आच्छी बात क्यों कहो माँ, थमने तो कदे भी बालक मेरे कहे ही कोन्या। क्यों, आज मैं कह नहीं सकती? हैं? अरे, अच्छी बात है, धन घड़ी धन भाग, जो मेरी माँ ये बाणी बोलण लाग रही है। इब न्यू बता, छोरा पालेगी कि छोरी? दोनों पाल लूंगी माँ। अरे, ये बात तो थारे लिए बढ़िया लगी। मैं न्यू देखूं, यो सूरज किस बड़ तै है, किस बड़ नै छिपण लाग रहा है। सही है, सांझ हो रही, नीना छिपा है। अरे, तू कोए सपना देख कर के? सपने तै भी भुंडा काम हो रहा है बाबू, सच्चाई। माँ, माँ, के बोलण लाग रही? मेरे यकीन ए कोनी होंदा तू। तेरा यकीन ना होंदा ना, बेटी। तू माँ तै बात करिए एक बार। यो सारा सामान मैं ल्याई सूं, मन्नै बेरा है अक तेरा बाबू गरीब सै। मैं ऊँ पाछै पड़ रही थी, तेरी खातर या कोथली सै, अर थारे दो टाबर सै, सुथरी ढाल पालो। मन्नै तो किमे ना चाहिए, जिसकी खातर मैं मरूं थी, वा चीज मन्नै राम दे रहा है, सारी चीज। आच्छे बेटे नौकरी लाग रहे हैं, आच्छी बहू सै, धणी सै, सब चाहिए, किम्मे चीज की जरूरत कोनी, बस थम राजी रहो। और पोता पोती सै। पोता पोती रहे आच्छे, हाँ, खिलाण नै। पूरा भरया परिवार सै। और देख, ईब लाग गया सै घर बरगा, हाँ, स्वर्ग बरगा काम हो रहा है। अरे एक बात और बताऊं माँ, इब गाम राम बेरा के देखेगा, न्यू देखेगा, रोशनी आपकी बहू की कोथली लेके आई थी, हैं? एक सासू कोथली लेके आई है बहू की। भाई, अरे इसमें भी तेरा नाम होगा। न्यू इसमें के देखो, मेरे तो इस कोथली तै खुश कोनी के तम? ना माँ, ना माँ, बहुत खुश हाँ। नाम नाम नहीं भाई, सीख मिलेगी लोगां नै। हाँ। हैं? कि भाई किसी का ब्योंत नहीं हो तो ना तो मांगना चाहिए और ना मांगे, हाँ, तो अपना खुद ल्या देना चाहिए। बस। माँ, तन्नै आज वो काम कर दिया जो किसी ने नहीं करा जिंदगी में। हो सकी तो कोई बात नहीं। माफ कर दी। अरे देख, मन्नै तेरे तै घणी कही, इस कोथली के ऊपर और वो छुच्छक ऊपर, और माँ, मन्ने बेरा कोन था के तै मजाक कर रही थी सीरियस, पर मन्ने भली बुरी घणी कही तेरे तै, कहनी नहीं चाहिए एक बेटा ना। बेटा, बहू तो या तेरी ही सै, मेरी कोनी, पर मेरी तो या बेटी सै। न्यू कह्या करै, जब छोटे लाइन तै आउट हो जा तो बड्डे समझा दे, अर बड्डे आउट हो जा तो भाई उस तै बड्डला समझा दे। हाँ, बिल्कुल। तो म्हारा बाबू ने समझा दी माँ, अर माँ कै समझ में आगी सारी बात, बस। और खूब बढ़िया काम हो गया, और हम तो इतने राजी हो रहे सां, बस पूछे ही ना। सही में। तेरे बाबू मन्ने तो ढंग इसा लागे, भाभी रै या खुश कोनी। देख लो, आप राजी हो रहे, हाँ, ये दोनों राजी ही कोनी। वो म्हारे धोरै तो कोई शब्द ए कोना माँ ती कहण ती, बस हमने माँ मिल गई, हमने के चाहिए और? यो है सब, तेरे बाबू ने कह दिए कोथली ले आऊंगा। कोथली नहीं माँ, छुच्छक है। अरे, भूल गई। ना, कोथली। वो ना, छाती कै लगा दोनों ने। जिद राजी होंगी। ये मैं एक होगी, बहू दो होगी। अर जब मन्ने ढा लेंगी तो? ना माँ। हाँ, ये तो कुकर ढा लेंगे, ये तो। राजी राजी रहो। सासू बहू, हाँ, प्यार। और न्यू कहा करे, देर आए, दुरुस्त आए, जाओ काम कर लिया अपना। बैग में देख और तो सुन, लेके आई हम। आगे ना कह दिए अक घर छोड़ के जावांगे। ठीक सै माँ, कोनी कहूँ। माँ, इब तो राजी होगी ना, तेरा परिवार भी तेरे धोरै सै, राजी। कोई ते दूर कोन जाई। किसे का तो एक लक्ष्मी होया करे, मेरे दो लक्ष्मी सै। हाँ। जाओ, कर लो काम। चल सुनीता। अच्छा।